स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। आज के ये स्पेशल रिपोर्ट बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव और खुशबू तिवारी केटी के ओर से। आप लोग के बता दी कि भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव के आप सभी के बीच में बहुत ही शानदार और जबरदस्त महंगा बजट के हिंदी और भोजपुरी मिक्स गाना आवे वाला बा। जौना गाना के नाम बा रेड लिपस्टिक। ये गाना के फर्स्ट लुक पोस्टर सोशल मीडिया के माध्यम से रिलीज कर देहल गईल बा और ई गाना के लेके आप सब खातिर बहुत बड़का खुशखबरी भी बा। आप लोग के बता दी कि ई गाना के रिलीज डेट और टाइम भी कंफर्म हो चुकल बा। ई गाना के गौले बाड़े भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव और खुशबू तिवारी केटी जी और ई गाना के लिखले बाड़े यादव राज जी और ई गाना के संगीत से सजैले बाड़े आर्या शर्मा जी। आप लोग के बता दी कि ई गाना के काल यानी 16 अगस्त सुबह 6 बजे स्पीड रिकॉर्ड्स भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कल जाई, जौना के आप लोग जाके देख सकें। तो आप लोग कमेंट में बताएं कि आप लोग में से कितना भोजपुरिया दर्शक लोग ए गाना के इंतजार कर रहल बा। तो आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप सभी के पसंद आयल हुई। वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक और शेयर कर दी, कमेंट करी और चैनल पर नया बानी तो भोजपुरी सिनेमा से जुड़ल सभी खबर सबसे पहले और बिल्कुल फ्री में देखे खातिर हमनी के चैनल के सब्सक्राइब करी और घंटी के बटन के दबा के नोटिफिकेशन के ऑल कर दी ताकि हमार सभी लेटेस्ट वीडियो के नोटिफिकेशन आप तक सबसे पहले पहुँचे।